सेवालाल। वा, वा। ओ लाल रे लाल सेवालाल। लाल रे लाल सेवालाल। लाल रे लाल बाबा लोले। भाया कत मांडी तारी पाल। भाया कत मांडी तारी पाल रे लाल रे लाल सेवालाल। अरे भाई। लाल रे लाल बाबा लोले। भाया जल्दी अवतार लेला। तारे गुरु माये कबार चाल रे। लाल रे लाल सेवालाल। आहा। लाल रे लाल बाबा लोले। हो, हो, हो। हरिपाठी कीर्तिमुखे जरी गाये, पवित्र तिची होय देह त्याचा. हा। तपाचे सामर्थ्य तपित्रेला अमूप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. वा। मातु पितु ब्रह्मता सगोत्र अपार. हा। आणि चतुर्भुज नर होऊनी ठेले होऊनी गेले. दकाल आस लगाडो नामदेव महाराज। हा। काशीपंथ एक माटी। वा। 900 मा कई दनेर माई जको एक छोरा मांगो। हा। केरी नवस कोनी हियो, पण एक छोरा मांगो जना एक 900 रो छोरा तयार हियो। हावे। जना उ एक नवस कीदो। काय? की केलागो, एक नामदेव महाराज छ। हा। अन नामदेव महाराज मार छोरार नामकरणेन नामदेव महाराजेरो कीर्तन रकाडेरो। कत? हा। बेदरे मा। वा। कत रकाडेरो? बेदरे मा। हा। पछ बेदरे मा कीर्तन रकाडेरो। अन नामदेव महाराजेन बलायरो। हावे। अन वोत तो मसनवानेर राजधानी छ। हावे। करेरो कूं? वा। पण वोरो काईतरी लोक आपण गुलाम रे, गुलाम। हरी हरी बोल नेणा तारी खोल। ये जीवनेरो करल रा तोल। ये जलम माळो यान। अरे हरी हरी बोल नेणा तारी खोल। ये जलमेरो करल। ये जलम माळो यान। ए धन गेलू रे। ओ काशी बंदेना। वा। केन लगो भिया नामदेवेन। वा। ए धर्म आचो जगाल नी रे। ए जलम, ए जलम माळो यान। आहो, काशी पंथ नवस कर नाखो। पण वोर बारसा टाइमेन, छोरी टाइमेन। हा। आणि सोबत लेगो। पण खोडीले मनक्यारच। वा, वा, वा। नाथ महाराज क्यो? काय? कल्पना तुझ कस नाही। हा। तुझ्या घरात माजली दुई। वा, वा, वा। केलागो तार गामेर मा एवढा गोंधळे रस्तो ना जी कल्पना छेईचा। हा, हा। तरी पण तू सुदो वागलं। वा। सारीच ऐश्वर्य धन संपत्ती तारकन मेल मेलो छू रे। हावे। येन वळखलं, येनज। वळखेल। जना नामदेव महाराज। हा। आणि कीर्तन आरोच बेदरेन केते बरोबर वो लोकून कळगी वात। वा वा। काई कळगी? हावे। नामदेव महाराज जर खरो जर पांडुरंगेरो भक्त विय तो येर चमत्कार देखेरो। वा वा। नी तो येन देन मुसलमान बनायेरो। हावे। आवडी तयारी माटी कर नाखो, माटी कर। नाही। धने के वो नामदेवेना। बोल, बोल। ए काशी पंथेरो बापू अवतार लेन। वा, वा। धर्म जगाल रे, धर्म जगाल। हरी हरी बोल, हरी बोल। ए जलमेरो काल। जलम माळो यान। बोल। रे माई देख भरो वेरो। वा, वा, वा। भरताणीन रे। वा, वा। हौशील कौरो। बोला। धर्म जगल रे, अरे। हरी, हरी बोल, हरी, हरी बोल। हा, हा। ए जलम मेरो करल बोला। ए जलम बाळो। बोल रे राम। आहो, जिसको राखे राम। उसको मारे ना कोई। वन महाराज कु काई? होय, हा। जना काशीपंत सेर विनंती कीदो, सेर नाने मोटेरी विनंती कीदो। हावे। राजन कलागो म नामदेव महाराजेर कीर्तन लिदो छु, मार छोरार बारसा छ। छे, छे। अन ओर कीर्तन म रेकॉर्ड मेलो छु। हा। जे खरो नाम कच। हावे। हा? जो खरो ज्ञानेती, खरे नामेती जर बचच। हा। आणि मांडो कलागो, ई जे वात छ, हाई कलागो, मारे कार्यामा, मारे छोरार बाळेर कार्यामा तू विघ्न मत लायेस। हाई तोन मार कोटी कोटी प्रार्थना छ। वा, वा, पण वा। मुसलमान यवनेरो राजेर अफजल काई कचू आणि पेटेम वात रकाड लिदो। हा। पण खरो कलागो, ई खास जर ई संत विय, हा। तो ई चमत्कार करताणीनच वाट लगाणो। वाटच लगाए। धने केलू रे। ओ काशी बंदेना। वा, वा। बलाताणी लायो नामदेवेन। बोला। भजन करल रे, भजन करल। हरी हरी बोल, हरी हरी बोला। आया जलम मेरो। बोला। जलम मारो आना। बोला रे। आहो। जटामेर म आयो। आणि नामदेव महाराज बेदरेन चलेगो। आणि जना मुसलमान से ये टोळा कर लिदे। आणि नामदेव महाराज कीर्तनेन उबरगो। हे हवे। बडे प्रेमेती। हा। बडे हुशेती। वा, वा। आणि विचार किदो। हा। ये मनियान याचे कामेन लागा। ए! हा। अवगुण काढान बार बेगा। मनियान याचे कामेन लागा। अवगुण काढान बार बेगा। हरी मनियान याचे कामेन लागा। अवगुण काढान बार बेगा। ए मनियान याचे कामेन लागा। अवगुण काढान बार बेगा। हो। ई मन जर कोपगो मनक्यान तो खड्डाम घाल देस। हवे। कबीरदास महाराज क्यो। वा, वा। भजन ते अमंगळवाणी, नरका जाणी चुके ना। खरो छे। काई क्यो? हा। मन चिते भाई, प्रभु चिते तत्काल। वा, वा। मन मांगे इंद्र पद, जब प्रभु भेज दिए पाताळ। कौरव इंद्र पद सुद्धा कोनी जीते दिने। हवे। 101 हे राख रांगोळी करन फेक दिने। हा, हा। इंद्रपद पाच गाम मांगो, हा, रामराव महाराज क्यो। वा। पाच गामेर एक सुईर टोकी आवडी जाग तमने दुनी केवू, सुईर टोकी आवडी जाग। हवे। आवडा सुने करू चुके लागो। वा, वा। पण शेवटी वच कोनी रे। हा, हा। शेवटी सतेरो झेंडा लागो। हवे। आणि वो झेंडा आज भी धाटो हिंडरोच। हवे। आज झेंडा छु। हा। वो सतेम आवडा दम छ। वा, वा। वो मनेन डगमगाय कोनी। हवे। अन मरणेन चमके कोनी। वा। वो सतेर वाटेन चाले के सते गुरुराये कृपा मज केली। वा, वा। उजी ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीम के मेलोच। वा। सुगंध आणि दारी दुरी। हा। नांदणूक एकेची घरी। वा, वा। अरे जन्म लिदोच पाणीम कमळ। वा। कमळ पाणीम। पाणीम जन्म छ। वा। आणि ओर फूल जको पाणीती आदर रच। पण पाणीम भिजायनी। वा। आणि ओरच बुडकार माई मिटकी रच। के रे? वो पाणीर माई कमळ छ, कमळेर बुडकान मिटकी छ। वा। ओन काई वाटरो छ? हा। म तो सुगंधेमच छु। हवे। पण ओर मुंडेम कीचड छ। वा, वा। आणि जो परिमळेरो आनंद लेवाळो छ। हा। हाऊ भुंगा छ। वा। अलादी ओर माई लीन वेजाच। वा, वा। काई परिमळ छ। छ, छ। पण जो सुगंधेम जो मरेवाळ लोक छ, हा, वो समागे रे समागे। समागे। अन लारे उरगे, आगे है चलती है गोली, पीछे आवाज। पीछे आवाज। गेले ते दिवस, राहिले ते आठवणी। फक्त आठवण रकाडेच, बाकी काहीच करानी आपण। जपी रानी, तपी रानी, हाय वे। काहीच करानी। हा, हा। कारण केर छ, नामदेव महाराजेन बलाये। हा। बलाये तो बलाये, येशीर माई उभो कर दिने। वा, वा। से वारकरी संप्रदाय लोक उभो कर दिने। हा। करेर वादेर माई। हा। ये मनी आनयाचे कामे ना लागा। हे। ये मनी आनयाचे कामे ना लागा। अवगुण कारण। वा, वा। हाय। वा, वा। ठाणे र केळू। वा, वा। नामदेवेना। बोल। भगवान रचवरे चराचरेम। वा, वा। दे दिये मसन मान दगा, अवगुण कारण बार बेगा। हे मनी आनयाचे कामे ना लागा। अवगुण कारण बार बेगा। आहो, हाई घर छ, हाई घर छ। हावे। बरोबर? हा। बाई तम घर छ। ये घरे माईर कचरो माई ले जावचो, बाहेर काढोचो? बाहेर काढायचे। सिद्धांत छ। हावे। काई कसं, कल्पना तुझं कसं नाही तुझ्या घरात माजली धुई। पण कचरो बाई मनक्या घरे माईती बाहेर काढायचं। बाहेर काढायचे। साधारण स्वभाव कसो छ? हा। कसो साधारण? भला फेक दे, आचो रकाळाचे। आचो पेटेम गोकलेच। हावे। हाई संतेर आवलाद छ। छे, छे। एड्या गाबाळाचे काम नोहे। हावे। पच वो आचो आचो काकरा छ। वा। वो डायरेक्ट पेटेम रकाळाचे। चाळीरो स्वभाव कसो छ? कसो? भला भला फेक द्याचे। आचो? चाळीरो स्वभाव कसो छ? आचो आचो हेट फेक द्याच आणि भला भला मुंडेम लच। हा। ये मनी आनयाचे कामे ना लागा। ओ मनी आनयाचे कामे ना लागा। अवगुण कारण बार बेगा। केदारेरे माई आयच वारकरी। वा, वा। हा। वा, वा। किदे बापू वो नामेरी तयारी। दे दिये तमेन पापी दगा। अवगुण कारण बार बेगा। मनी आनयाचे कामे ना लागा। अवगुण कारण बार बेगा। आहो। रे मेरे भगवान, भगवान चले गो आणि उबर गे, उबर गे तो उबर गे। हावे। आणि दी तीन खटिकेन बला लिदो। बला लिदे। केन? खटिकेन। खटिकेन बलायो। वा, वा। बलायो तो बलायो। हा, हा। एक गावडी लाईन लगाडे। हावे। अब गावडी लाईन लगाड दिने, तयारी कर मेलो। एवढी कीर्तनेर तयारी। एवढी गावडीर तयारी। एवढी गावडीर अन खटिकेर आळा मेले। वा, वा। होर तयारी। वा। देखा। हा, हा। परीक्षा। हावे। छेरी आई तारे गदडी पर मारो नसाबी विटिया। हा। पापी आये सतारे रे मारो हसाबी विटिया। वा, वा। मारो प्रभु केवटिया। बोला। शेवटेरी ले लावी नवा। ए, छेरी आई तारे गदडी पर मारो नसाबी। ए पापी आये चाले न रे मारो दयाळू विटी। मारो प्रभु केवटिया। ए शेवटेरी ले लावी ना। आहो, छेरी आई मारे गदडी परे मारो नसाबी विटिया। वा। पापी आवगे लुटे न रे मारो दयाळू विटिया। हावे। मारो प्रभु केवटिया। शेवटेरी लेल तार दासेर विनवणी। हावे। मारी विनंती सांभळ। वा। अब एक केदे माईती बाहेर निकळणो। हा, हा। कठीण छ। छ, छ। ये आवडा संकटेर सामना करणो। हा, हा, कठीण छ। कठीण छ। हा वे। अन संत तो केमेलेच, आलिया भोगा असावे सादर। उदे। मनक्या एकच बार मळोच। हा, हा। आचे बलान सामना करन आंग जिकेवाळो मनक्या वीर बनच। हा वे। ज्ञानेरो विद्वान बनच। वा, वा। अन्न दान करते विये अन्नदाता बनच। वा, वा। सुरवीर बनते विये, हा, वन वीरेरो दर्जा मळच। प्रत्येकेर कला वेगळी वेगळी भगवान रचना कर मेलोच रे। दे मेलोच। आपण तो से हिरळ भेळ एकच करतोय म्हणरे। हा वे। ओर माई आपण आता बाद व्हायचा का? हा, हा। की आपण मनक्या रेन आपणेन कळो कोनी, आपण भ्रांती, दुजियाला भ्रांती, हा। भाविकाला शांती, साधूची वृत्ती लीन झाली, लीन झाली वृत्ती ब्रह्म ते मिळाले। जळात आटले लवण जैसे, पुन्हा नाही जळाच्या बाहेरी येत नाही खरे त्यातूनी। त्या सारिखी जाणा साधू वृत्ती, पुन्हा न मिळती माया जाळी। वा। माया जाळ त्याला पुन्हा रे बांधे ना। वा, वा। सत्य सत्य जाणा तुका म्हणे, सत्य सत्य जाणा तुका। हाई त्रिलोकेर माई डंका वजाळो नामदेव महाराज उबरगो। वा। आणि से पापी लोक चारी वडीन येडो घाल दिनेच। वा। आणि एवढी संप्रदाय लोक उभे रेच। वा, वा। आणि ओर माई विठ्ठलेर नामेर टाळी आवाज रेच। वा। आणि नामदेव महाराज ध्यानस उबरगो। वा, वा, वा। काई मन छेई? छ, छ। आणि मनेर झाड एक छ, वासना। हावे। इच्छा मने कंतीच होच। होच। वासना एक मनेरो एक झाड छो। हा, हा। मोडे छो, मोडे। हावे। ये मने कंतीच तयार होच। वा, वा। पछी मन कु करेर छ आपणेन? हा। संत केमेलेच, मन चित्ते भाई प्रभू चित्ते तात्काळ। वा। वरकन रेई नी हो। जे मन जैसी गंगा वाहे, जैसे ज्याचे मन। वा। आणि भगवंत जाण तया जवळी। वळखो, मनक्या वळखताणी बोलो। वा। तम धने जाय, भगवान तमने जागा दच, जागा। दे दे। धने केलू। ए, देख मोगलेना। वा, वा। गावडीली आये रे। वा, वा। बामणेरे घरे माई। बोला। कुकर येन बचाऊ रे मारो नसाबी। ए पापी आवागे लुटेन रे मारो दयाळू। मारो प्रभु केवटिया। सेवा डेरी ले लावीना। ए धने गेलू रे। ओ नामदेवेला हाक मार रोज मारे पांडुरंगेन। बोला। वेळ आवेगी कठीण रे मारो। हा। मारो दयाळू विठ्ठल। सेवा डेरी ले लावीना। आहो, काई करे छेनी। कशेन काई करेर छ? हा। तुझ वाटे ऐशी करी अनंता, तुका म्हणे संता लाज माझी। वा, वा। संतेर पगेर उपर आपण रजधूळ छ। छ, छ। जेडा मेरे में नामदेव आराधना कीदो। हा। ए नामिया। हा। ए नामिया। वा। तू कीर्तनकार छी नी? छी। तू भजन करी छी? छी। तू भजन करी छी? हा वे। तू हिंदू धर्मेर, सनातन धर्मेरो तू आनंद लेवाळो छी? वा, वा। पछ आता एक हम काम कराचा, वो कामेन जर सक्सेस किदो तो तोन महाराज केन तार पगेर माई पडाचा। हा वे। तारे पगेमा पडाचा। पडाचा। हा वे। आणि ता तोन आती केद करनाकाचा, जत्रा वारकरी आये ते, वा। वो वारकरीन जको एक खोलीर माई बियन नाखो। वा, वा। अब निकळू केवढी? हा, हा। अब काढलू तो एकच बात। हा वे। बेन नाको। हा। आणि भार गावडी उभो कर दिनो। वा। आणि खटीक उभो कर दिनो, हातेम छेरी लेल दे। वा, वा। छेरी लेन वो गावडीन काटे सारू। वा। गावडीर दी धंड करनाके मुंडी काटन। वा। नामा। हा, हा। अरे, अरे, पांडुरंग। आहा। आजो, आजो पांडुरंग। पांडुरंग। हनु, हनु। आजो, आजो पांडुरंग। आजो, आजो पांडुरंग। आजो, आजो पांडुरंग। जे फिल्टर हे आये सुन काई दम छ? हाक मारो, ध्यान लगा दिनो भगवानेन पांडुरंगेन। वाह। ध्यान लगाते बरोबर। हा, हा। गावडी एवढी धंड काढन पडी हेरी छ। अच्छा। अन छोडो क लागो नामी यान। वाह, वाह। कर कीर्तन। हा, हा। आणि मरी मराई गावडी छ ती धंड छ, एक मुंडी एकोडी छ, धंड एकोडी छ। वाह। ए गावडी जसो छो वसो कर। वाह, वाह। जना तारो खरो धर्म कळच मन। वाह। ई गावडी दी, ये मुंडी एकोडी न धंड एकोडी छेनी। वाह, वाह। तारो पांडुरंग छेनी। हावे। तू पांडुरंगेरो प्रेम भक्त छेनी। हा, हा। पांडुरंगेरो दास छी। वाह। तारे गळे माला माला क्या कही उसमें डाले सूत। वाह। माला बिचारी क्या करे जपने वाला कपूत। हा, हावे। माळ घाले ती माळकरी वेनी। वेनी। माळेर एक काहीतरी नित्य छ। हा, हा। नित्य नेम ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी। वाह, वाह। ओन रकाडेवाळो अलग छ। छ, छ। आणि ओ माळे सरीको आपणेन वागणू लागच। ओन कच नित्य। वाह। नेम। हा। ते प्राणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ। हा। तया जवळी। थांबा 1 मिनिट। तो वो टामेर माई आताच रकाडो करू छु। तो वो टामेर माई भगवान आणि नामदेव ऊपर प्रश्न नाक दिनो छ। आणि भगवान आता आयेवाळो छ। आणि वो गावडीर गती आणि वारकरी ये बेदरे माईती कू छूटच। ये आंगेर चांसेर माई आपणेन जसे समजो, येडी वाकुडी केली कटकट, वाकडी का नीट देव जाणे, डोळिया अंजन भेटे, तवा दृष्टीस फाटा फुटे। आणि याजी नाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज क्यो, कवडा सौंदर्य दिनो छ र आपणेन। हावे। काई क्यो? हा, हा। मनुष्य देहीचे निदाने। वा, वा। ज्ञानेश्वर महाराज क्यो, आपणे मुंडेर वात कोनी। कोनी। मनुष्य देहीचे निदाने, वा। सच्चित आनंद पदवी घेणे। वा, आणि एवढा अधिकार नारायणे मज दिला। वा, वा। आवडा अधिकारी वेताणीन आपण जको चिल्लर चिल्लर के पर। हावे। कुणसी तरी वाटेन जाणू लागिया। वा। जना कधीतरी सागर पार विया। हावे। आणि ता कधीतरी आपण डुबेवाळ छा, डुबेवाळ। छा। डुबेवाळ छा, डुबेवाळ। छा। करन वोन हाक मारा, करन वोन। हाक मारा। वेगो रे बाबू।